पी लूहू जी करके केहेंव त ढकर ढकर चले गे। अउ चाय नी बना हस करके आके मोर पर चिल्लाए मत। आहा दे, कन जान हो गे। आ जातिस, एक आध कन चाय पानी पी लेतिस, फिर चल देतिस। अरे पगली, ये नार बियार मन पूरा फैलत हे। ये ढेखरा ल काट ले, खेत ले लात हों, अउ इही ला भी चघाहूं खाना वाना खा पी के। हाँ जी, बने करेव जी, बने करेव, ला। ला तो, चाय बनिस का? वो आके को गरम कर डलेंव जी, गरम कर करके ला कम कर डलेंव। ला, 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 जल्दी चाय ला तो। लावत हूँ। No, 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 no. बैठ, बैठ। त खेत डहन धान मन कइसे जी, बने हावे नहीं? गे रहेव खेत डहन त? अब धान पान के बात ला छोड़ वो, अब देखत हस, एक डेढ़ हफ्ता हो गे पानी कांजी नी गिरत हे, अउ खेत खार ह पूरा दर्रा हन गे हे। का करों, का नी करों, मोला ते साल लगत हे अंकाल के संभावना लगत हे। अरे खेत में एको कन पानी नी हे, खड़खड़ ले पूरा सुखा गे सफ्फो खेत ह। हैं? अब कइसे ढंग के हमर मन के जीवन यापन चलही? मोर तो साले दिमागे काम नी करत हे। अरे दादा, हैं? पानी कांजी गिरतिस त धान फान फसल बने होतिस, हमू मन सुख शांति से रहितेन। मोर तो कुछ कन दिमागे काम नी करत, पूरा दर्रा हन दे हे। हैं? खेत ह फट गे हे। त ते काबर चिंता करथस जी, आय? सबो कोई मन तो मेहनत तो करतेच हन, आय? ते इतना संसो करथस जी ते अरे, कइसे संसो नी करबो भइया, 4 महीना के हमर मन के खेती किसानी हे, आय, धान पान भी अच्छा हो जाथे, आय, ओकर से तहने हमरो मन के जे लेन देन करथन, खातू कचरा, याजी ब्याजी में पइसा कौड़ी लाए रहिथन, तहू ल छूटथन, उही में, आय, अब जानथस तो छत्तीसगढ़ में 12 ठन तिहार आथे, उही में तिहार मानथन, उही में सबो तिहार बर बिहाव, ईजा तीजा पोरा सब जो अतना भी हे, रक्षा फक्षा बंधन सब इहीच में ओकरेच भरोसा त रहिथे। अउ ए साल धाने नइ हे, तब कइसे करबो? तुमन ह जी एतना संसो करथो, तेकर हद नहीं। देखा तो भगवान ह पानी नइ गिरात हे, हैं? सब मन तो इसने हलाकान तो हाबे। मिली त सबो कोई मिली, नइ मिली त कोनो नइ मिली। भगवान एके ठन तो हाबे, सब बर अलग-अलग तो नइ हे। सही बात ल त कहत हस वो। अब खैर, इतिक बात ल जोन होना हे तो होबे करही। वो छोटे भाई कहाँ हे? सोए हो तो। आय? सोए हे। सोए हे? हाँ, सुन ना जी, मैं एक बात कहाँ। बोल ना, बोल ना, बोल ना। आजकल छोटे हे त उदासे उदास रथे, ना पहिली जैसे ना गोठियाए, ना हाँसे, ना ढंग से खाना ल खाए। मोला तो ना देखथों त एकदम कल्लाई भी लगथे जी। अरे पगली, जइसन ते सोचत हस ना, वइसने महूँ ह सोचत हूँ। अउ कहाँ हे टूरा ह? अंदर में सुकुइया में सोए हे बे। सोए हे? हाँ। जा ते कन बुला के ला तोला मोर कर। बुला? ला ना, ला ना। ए गुड्डू, गुड्डू। हाँ भाभी। तोर भैया बुलावत तुमन ला। आओ। आओ। आवत हे जी। चाय ला देना। हाँ, लाया। चाय ला दे। बैठ भाई, बैठ। ए भाई नहीं जानत हे कि मत समझबे भाई, हम तोर समस्या ल जानत हन, ते काबर अतना उदास मायूस हस तेला, है ना? का ते सोचत होबे कि भैया भाउजी मन ह नहीं जानत होही कि के? हम जानत हन। ये गांव घर के कारोबार हे, गांव घर के चार पारा बस्ती मोहल्ला के मन भी कहत होही। आय, देख तो, आय, ओकर भाई भाभी मन ह जवान बहू हे, मइके म जाके बइठे हे, आय, अउ भैया भौजी कर ते हाबस, आय, त हमू ले कन थोड़ा नाकमर्जी लगथे भाई, ते टेंशन फिकर मत ले भाई, अब जो होना हे सो हो गे, हमू ल टेंशन हे गा, अउ ते काबर अतना मायूस अउ अतना उदास रहिथस त, बहू चल दे करके ते रहिथस ते ह, तोर भौजी भी समझत हे, महूँ समझत हों, त अइसे करते भाई, कइसनो भी करके अब जो होना हे तो हो गे हे, कइसनो भी करके ते बहू ला समझा बुझा के ला लेते भाई। मैं का कहत हूँ बताऊँ गुड्डू, वो जो भी जैसे भी हाबे, हमरो मन से कुछ गलती हो होही, जो अपन घर मइके चले गे ओहा, नहीं कोई औरत अपन ससुराल ला छोड़ के नहीं जाना चाहे। तो जो भी हमन गलती करे होबो या ते करे होबे, हमन माफी मांगत हन ओला, एक बार चले जा, मस्त प्यार से समझा बुझा के ओला ले आ भाई। कइसनो भी हमर से गलती हे, हमन नहीं बोलत हन कि हमर से गलती नहीं होय। हमन हाथ जोड़त हन ओकर से, पर ओला समझा बुझा के एक बार ते ला लेतेस कहत रहे हूँ। नहीं है भाभी, नहीं समझाए, एक मुड्ढी टाइप की औरत है वो, ओतका चालबाज है ना, जेकर कोई गारंटी नहीं है। वो तो अच्छा होगे कि मैं परबुधिया नहीं हूँ, दिमाग वाला हूँ बोल के, नहीं तो घर ला तोड़ा के अतका कोशिश करिस, अतका कोशिश करिस कि अपन भाई भौजी के अलग रह कहिके। लेकिन मैं है ना भैया, तुमन ला छोड़ के कहूँ नहीं जाऊँ, क्योंकि आज ओह निकले हे। वो निकले, घर के बात होगे रे भाई। आय, चार झन पारा मोहल्ला के दाई ददा भाई बहिनी मन काय कही, देखत हस, आय, ओकर बड़े भाई ला एको कन हौस नहीं है, ओकर भौजी ला हौस नहीं है, आय, बहू ह मइके म जाके बैठे हे, आय, ऐसे करके चार झन पारा मोहल्ला बस्ती के मन ह हमन ला काय कही भाई। ये सब चीज ला छोड़ भाई, ते साइकिल ला धर अउ बहू ला कैसनो करके ते मना के ला ले भाई, इही में हमर मन के भलाई भाई। ले ना भाई, अब ते कहत हस त मैं ला लेथंव। जा कपड़ा लत्ता ल पहिन ले अउ बहू ल कैसनो भी करके ते ला ले आय। सुन ना वो, ले ते एकर रांध गढ़, अब ये भाई जात हे बहू लाए बर, ते रांध गढ़ ले, अब एक कन मैं खेत डाहर ले आ जातेंव, एक दू ठन खेत के रूंधना मन है ना, सब नहीं है, तेला काट माट के मैं ह गाय गरवा मत जाए करके मैं रखत हूँ, है ना? ठीक है, मैं जल्दी खाना बना देथंव गुड्डू बर। हाँ, हाँ, खाना पीना बना दे, तहन वो चल दी साइकिल में आय। हाँ। मैं खेत ले कन घूम के आत हूँ, आय वो? हाँ। हाँ, हाँ। नहीं हो का वो, ज्योति? ए ज्योति। भैया, ए भैया। हाँ। ए दे कुकुर आ गे। अरे भगा न, कोन कुकुर हे वो? ए दू गोड़िया कुकुर हे भैया, आ ना। काला कुकुर किथस रे? हाँ, मैं तो कुकुर हूँ, भूकूँ मैं। वफ, वफ, वफ। अइसने भूकत रहूँ मैं। त चुपचाप रही। चुपचाप रही करत हस। दोबारा मुँह ला लकाए हे त कुकुर नहीं कहाबे, का कहाबे, आय? अच्छा। ए, कहाँ हे, काबर त कुकुर उकुर कहाथस वो? हैं? जियत रख, खुश रख, खुश रख। पानी नहीं लाग जा दे, चल। चल आ दे, जा। तो आए में तकलीफ थोड़ी होइस हे जी? नहीं भाई, कोई तकलीफ नहीं। तो भैया मन ला बताए हे? हाँ, भैया मन ह तो बोलिस मोला। तो भैया भौजी दे, पानी दे ना, चले ले। पाँव पर ले। खुश रह, राटी आते रह। ले, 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 हाँ, छोटू, ले, ले, जा तो। हाँ, पानी नहीं पीला थोड़ा सा। ले, बैठा, आओ। ले, बैठा, चल, बैठा, बैठा, ले, बैठ, बैठ। त पानी कांजी तुहर हवय गिरे हे जी? नहीं गिरत हे का, एको कनी, 15 दिन असन हो गए। हमरो डर देख ना, धान पान पूरा धान मन सुखात हवय, पानी बिना मरत हन। अउ परेशान हन, गर्मी देखा पसीना ला। हाँ। हाँ, तो त आए हव त कैसे का, जैसे कुछ घूमे में लाए हव कि ऐसे का चीज बर आए हव, बताते कुछ। मैं ह लेगेज बर आए हव भैया। अच्छा, लेगेज बर आए हव? हाँ, मैं बोला कि अब जो भी होगे, जैसे भी होगे, मोरे गलती रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। अब घर में भी भैया भौजी मन के थोड़ा बहुत कहि देथे भाई, कहिबेच करी। हाँ, सियान नेता, हाँ, है नी? हाँ, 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 त हाँ। सब डहन ले माफी मांगहूँ अउ लेगबो, का बनत नहीं है घर में। अच्छा, अच्छा। त ले जाना ही है मोला। हाँ, तो कहा तो ठीक है, देखा रे भाई, तुमन काहे मारथा पीटथा तेन गलत चीज है, है ना? हाँ। मारे पीटे मत करे करो भाई, तुम्हर घर परिवार के बात है जी। तोर भैया, मोर नोनी बतात रही, तोर भैया भौजी मन परेशान करथे कहिके, ओती के बात ला छोड़, जैसे भी है, मैं ज्योति ल बुला देता हूँ, वो का कहाथे। ज्योति, ए ज्योति। हाँ भैया। आ ना, बैठ ना नोनी, बैठा, आ, आ, बैठ। ये कहाथे ज्योति। हाँ। ए बहनोई ह लेगे ला आए हो कहिके, तो वही सब बात ला कहाथे, मारथे पीटथे, तैं बताए तइसने कहाथे सब ला। अब तैं का कहाथस बहिनी बता, का के कर भैया भौजी मन का तकलीफ, का का कैसे करथे, हू सुनात रहू ना। ए काबर आए हे मुंह ला लेके आए, मैं जाबे कि नहीं करे खाता? नहीं, नहीं, सुन ना बहिनी, अपन घर में झगड़ा सब होथे, तो का है, एक बार जब आए उतना दूर लो सब ला भुला के, त तहूँ जा बहिनी वहाँ, एक बार जाए लगही, मोर तरफ मैं भेजत हूँ जा बहन, काबर कि अपन घर म सब लड़ाई झगड़ा होथे, सुख दुख सब लगे रहिथे। त का हे, अब आए उतना दूर लगे बहनोई ह, हैं, बहनोई दमांद ह, तो तह जा बहिनी। हाँ। त सुन भैया, हाँ। तैं मोर समझात ह, त तोर बात ला मैं मानत हूँ। हाँ, हाँ। पर एक शर्त हे। हाँ। शर्त तोर जग नहीं हे, हाँ, हाँ। शर्त एखर जग हे। सुन जी, का कहाथे? हाँ। मोर घर म 1-1.5 लाख के कर्जा होय रहिस हे, मोर बिहाव होय रहिस त। हैं? अब मोर कर्जा ला तैं छुटबे, तबे तो मैं तोर संग म जहाँ, अन्यथा मैं तोला, नहीं त तैं कतको मोर पाँव परबे ना, तबो नहीं जाऊँ मैं। देख भाई, का कहाथे दे। कर्जा वाले बात हे त अब अकेला तो नहीं छूट पाबो। हाँ। जो भी हे जैसे हे, मिलजुल के सब कमाबो, हाँ, हाँ। त तुहरो घर के कर्जा छुटाही, हाँ। अउ हमरो घर के कर्जा छुटाही। अब तैं का बोलथस तेला बता। ज्योति, सुन ना, ठीक कहाथे नोनी, काहे मिलजुल के रहिहा, मिलजुल के करहा, त मोर करजा ल छोड़ ना बहिनी, मैं छूटत हंव, धीरे धीरे करके छूट ले हंव, नहीं लगे। त अइसे कर बहिनी, सुन ना, का हे, करजा बोड़ी सब घर लगे हे, त मोर डहर के चिंता छोड़ ना बहिनी, एक बार आए हे, एक बार प्रेम से जा बहिनी। त मोर बात म राजी धुन नहीं, तेला पूछ बने खर्चा। तो वो दे कहाथे भाई कि मिलजुल के कमा के छुटबो कहिके बहिनी, तो ओकर कहना भी सही, दमांद बहिनी दमांद के, तो जावा बहिनी तुमन। ठीक हे, फेर बाद म मुकरबे मत अपन बात जुबान से। अरे नहीं मुकरंव, नहीं मुकरंव कहाथे। ओ नहीं, मैं समझ गया, ठीक हे भाई। त रात भर रुके रहा ना। नहीं, टाइम हो जाही भैया, रात भर रुकबो त। नोनी, वो सुन ना, जाने छे बहिनी, त का हे, ठीक कहाथे, उहें अपन रात रुका, हैं, अउ उहें मस्त जाके सुख से अपन रहा। ठीक हे ज्योति? ले ठीक हे, अब तैं कहत हस भैया, त सिर्फ तोर बात ला मैं मानत हंव। हाँ, हाँ। नहीं ते मैं हा एकर सकल ला देखे बर ना, अउ नहीं जातेंव एकर घर म मैं हा। ले ना, अब वो बात ला मत कहिबे, फिर का यही बात में तो झगड़ा उगड़ा मार जाही, त गड़बड़ हो जाही। लेवा तो जावा, लेवा। जावा, जावा, जावा। जा ना ज्योति, तैं अपन कपड़ा लत्ता ला पैक कर ले। अब पैक करे के बाद तुमन चल दे, मैं जात हंव बारी डहर, अपन काम बूता करत हंव। ठीक हे ना? हाँ, ठीक। वो पैसा हवय, ओमा अटैची में धर लेबे ना। हाँ, हाँ। 400 रुपया हवय, नहीं रखे हंव। हाँ। ठीक हे? हाँ। ले तो बैठा, है ना? मैं ओती एक काम उम करत हंव, तुमन तैयार होके लेवा चल दे। ठीक हे? हाँ भाई। हाँ, लेवा चल, ठीक। ए ले, झोला ल धर दे ला। वाह, झोला ल धरूं मैं, तैं नहीं धर सकत हस? तो लेगना हे धुन नहीं मोला? लेगना हे। हाँ, तो फिर? भैया। हाँ। जात हन। हाँ। हाँ। बढ़िया रहिहा नोनी। हाँ। कैसे करथस? घर आगे ना उतरल। घर आगे चले जाए रे भाई। घर आगे तो खुश हो गए। आई, आगे तो मैंने। खुशी रहा। सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। आए में ज्यादा तकलीफ तो नहीं होइस तुमन ला? नहीं, काय के तकलीफ? ले, तैं थक गे होबे, जा तैं अंदर जा, मैं तोर बर चाहा वाहा बना के लावत हूँ। हाँ। जा गुड्डू, तहूँ जा। चल गा, कोन जनी भाई ला, बहू ला लाए बर चल देबे कि गे बर गे हे, आइस ते नहीं आइस, पानी बरसात के दिन ते कोन जनी रे भाई। चल तो घर डहन जान दे। काय करत हस तैं वो? ये देख, कपड़ा मन निकालत हूँ जी। अउ सुन तो। काय? वो भाई मन आइस, बहू मन हे? हाँ, आगे, दोनों कोई आगे। ऐसे का? हाँ। आ जइसे? हाँ, आगे। काय करत हे वो? अरे थक गे हे, त मैं खाना वाना खवा के ओमन ला केहेंव आराम करो करके। ले जा, तहूँ मन गोड़ हाथ ला धो लो। हाँ। अतका बेरा म आथो जी, तहूँ मन। कैसे करबे? चल, गोड़ हाथ ला धोहूँ, खाना पीना खाबो, हमू मन आराम करबो। हाँ, चल, चल। ले, चल। ले, मैं कपड़ा निकाल के आवत हूँ, जावा। हाँ, हाँ। उठवा पायल। ले तो चाय वाय जल्दी से बना डर। ये देखिस, आके अउ सो गे, खेत डहन जाना हे आदमी, हाँ। ए जी, कैसे अउ सो गे जी? अरे, चलो ना जी, खेत डहन जाबो, देखत हस बेरा ह पंगपंगात हे तेला। अरे, अरे, खेत तो जाए बर जात हन, अउ चाय वाय पी लेतेन तो ठीक लगतिस। अरे चाय नहीं पिए हों। मैं जानत हूँ जी, चाय नहीं पिए हन तेला। अब मैं चाय बनाहूँ त मैं समय इसने बर्बाद होही। हाँ। अब छोटकी त आ गे हे। हाँ। हाय? हाँ। तेकर ले हमन दोनों चलथन खेत डहन। हाँ। आय? अउ गुड्डू ल आवाज लगा दे। हाँ। गुड्डू हा चाय बना के धर के आ जाही। अबे दे त खेत हे हमर। हाँ, हाँ। 10-15 मिनट में ओकर आत ले हमन कम से कम एक डहन के तो निंदाई कर डरबो। ना हो, त चिल्ला लेथों भाई ला। हाँ, भाई ल चिल्ला। ए भाई रे! अरे सुन तो गुलशन, सुन तो भाई। हाँ भैया। सो के उठत हस का अभी रे? हाँ। त ए रे, हमन दोनों कोई खेत डहन जात हन, हाँ। अउ तैं चाय वाय बना के खेते डहन धर के आ जाबे ना, हमन खेत जात हन, एकन जरूरी हे। ले ना, मैं बोल देत हूँ तोर बहुरिया ला। हाँ, हाँ। चाय बना दिही त मैं धर के आवत हूँ। हाँ, खेत डहन आबे, हाँ। हाँ। चलो, चल घर के बूता के करही तो रहन दी, अउ नहीं कही त मैं आप कर लूँ, पर खाना ना बनवा देबे। हाँ भौजी। ज्योति, ए ज्योति। ओए। अरे आ तो ती वो। आओ। तोला आवाज देत हंव, बिहनिया हो गे त थोकन चाय वाय बना देते, अउ भैया भौजी मन खेत गे हे, त उखरो मन बर बनातेस ना, त मैं अमरा जातेंव, देख लो ही मोर खेत हा। तोर ददा के, तोर भाई भौजी के नौकर लगे हंव का? ले भाई, नहीं बनाय त मत बना साले ला, हम खुद बना लेबो। जा, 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 जल्दी बना मोर बर चाय वाय ला। अरे मोला नहीं आय चाय वाय बनाए बर, मैं इसने सोझे कहत हंव, जा जल्दी बना ले, कनी नहीं बना सकस का? नहीं बना त नहीं बनाबा, एक बार बोलथंव, दोबारा बोले के फेर ना मौका ही नहीं दंव। लगना देता। ए दे, देखत हस वो, धान ह कतना बढ़िया लहरा लहरा दिखत हे, है ना? एक बूंद पानी नहीं हे, खड़खड़ ले खेत ह सुखा गे हे। हाँ। कोन जनी भगवान का होही, का नहीं होही ते। ये सुन तो वो, काय? चल तो थोड़ा निंदाई कर लेथन। नींदा बन दूबी मन, नींदा बन मन तो दिखतेच हाबे। हाँ। चल थोड़ा नींद के देख लेथन, आ हन ते। ले चल तो, ले आ। ये तो पटपट टूटथे जी, वहाँ दे। हैं? पटपट टूटत हे जी। ये दे। चल न ते दू हाथ तो वहाँ ते। ये दे पूरा टूटत हे जी ये तो। ये सुन ना वो। काय? ये दे पानी कांजी कुछू नहीं हे खेत में, सूखा पड़ गे हे। अब ये निंदाई करत हन, ते बन मन हा पटापट, पटापट टूटत हे, ये फिर होही। त कइसे करबो जी? अब अइसे कर जी, अब सब ऊपर वाले के देन हे, पानी गिर जही त फेर हो जही, नहीं त हमर तो करम इसने फूट गे हे। अब उहू टूरा ला खेत डहन चाय धर के बुलाए रहेन, अभी तक ले उहू नहीं आत हे। ले चल घरे चलबो। जाबो घर? चल न जाबो घर। मेरा भी तो पंग पंगात वहा दे। हाँ, ले। 12-1 बज गिस होही। ले चल तो। चल। ए साल तो गे लगथे वो, नींदा बन मन ह खेत में एको कन पानी नहीं हे, फेर टूटत हे मन ह, त नींदे के काय कर लेबो? हाथ हाथ कल्ला गे जी, इसने खाना त ले। हाँ, टूटत हे। नकासी लगत हे घाम के मारे। चल। गर्मी हलाकान कर डरिस। थकासी लगथे जी, कनिहा कनिहा मन अब्बड़ पिरा गे। ए गुलशन। हाँ भैया। ए भाई। आओ। आत रे। हाँ भैया। तहूँ ला खेत डहन चाय धर के लाबे के कहे रहेंव, चाय नहीं पिए हन, हमन खेत चल दे रहेन, तो चाय वाय बन गे होही त जा त लाबे तो। कहाँ निपोर ला चाय बनाए हे? चाय बना केहेंव त तोर बाप के नौकर हंव, त तोर भैया भौजी के नौकर हंव, ठेका ले हंव कि मुंह फुलो के बइठे हंव दे। त चाय नहीं बनाए हे रे? कहाँ बनाए हे? चाय तक कुछ नहीं करे हे। अब ले छोड़, अब का होगे, नहीं बनाए त का होगे? ए पायल, काय जी? जा तो ते एक कन चाय बना दे, चल तिही बना दे जी, एक कन चाय बर थोड़ा। ले रहन दे जी, कुछ मत कहो, मैं बनावत हंव। हाँ, ले बना, ले चाय बना। लो जी। हाँ। ए लो गुड्डू, वो जनोनी दे देबे, हाँ, ज्योति ला। हाँ। अउ तुमन आप पी लो ना। हाँ। दे दो चाय। अइसने कभू चाय बनथे? आयो रे माँ। ए, कइसे करथस तेहा? अरे भाई, बैठ, बैठ, बैठ। निमगा जहर करू हे काय हे? आय? एको ठो स्वाद हे? खुद बना ले ना जा। ता बना के ला दिस त का होगे? ते चिल्लाए ला मत, दू चार झन सुनही त अच्छा नहीं लगी, हमरे मन के बेइज्जती लगी। मैं दूसरा चाय बना देथंव बहिनी, ते गुस्सा मत हो। तोला बेइज्जती कर लगत हे? ए, जहर के उरा देख मार देवन हो, ए, धुन मारे प्लानिंग हे तुंहर, ए? ते कइसे गोठियाथस बहिनी, मैं अपन छोटे बहिनी ल अइसने कोई मारे बर सोचहूं? त मारे के प्लानिंग हे, जहर करू चाय मोर बर पहुंचवाए हव, ना जाने का का मिला के भेजवाए हन, का का हे? सुन, तोला अपन रखना हे ना, त एक ठा खेत ला एमन बोही, छोटे ला, अउ बड़े ला हमन बोही, समझे ना? अउ एक ठा घर म हमन रहिबो, अउ एक ठा घर म इमन रही, अउ अलग रांधबो खाबो, तब तो मैं रहिहां, अउ तोर रखना हे, धुन नहीं तेला तैं बता, अन्यथा मैं हा 1 मिनट नहीं रुकंव। त पागल उगल हो गेस का वो? बंटवारा करे के बात करथस? त कइसे? मैं एक दिन इमन ला रांध के नहीं दंव तोर भाई भौजी मन ला। भाई। हाँ भैया। अब कइसे करबे भाई, है ना? अब तुंहर मन के इच्छा छे, अब एक ठन ला हमन बोबो कहत खेत ला, एक ठन ला तुमन बोहू कहत हे। अब दू ठन कमरा हे, एक ठन कमरा में ते रहि जा, एक ठन कमरा में हमन रहि जाथन। अब रहा सवाल रस्ता के, गली के, है ना भाई? ए पार के बीचों बीच हे जी, एक पार के, इही पार के गली ला तोर होगे, अउ बीचों बीच ओ पार ह मोर गली हो गे भाई। अब ले अब तोहू मन भाई, आय, झगड़ा लड़ाई करे से का मतलब हे? अपन अपन किस्मत के कमई ला तुमन आगे बढ़ो, हमर किस्मत के कमई म हमन अपन जैसे भी घर दुआर चलही चलाबो, है नी वो? का करबो? हैं? सीख तोर भैया से कुछ। अउ ताका तोर भौजी, भैया मन के मुंह ला ताकत बैठे हे, चल घर अंदर। अउ रुक, सुन, ए रेंगान ले, मैं उमन ला नहीं रेंगन दंव, तोर भाई भौजी मन ला। एती के दरवाजा ल उमन फोर ला, रेंगान ह हमर ए दुआरी ह, ओती वाले अपन दुआरी फोरही, तेन ह उखर रही। ना एमन रेंगन दंव, ना उमन ला रांध के दंव, ना कुछ नहीं। उखर से मन कोई लेना देना नहीं है। सुन लिए? ए पागल औरत, घर के बंटवारा कराए ठीक है, खेत खार के बंटवारा कराए ठीक है, त कम से कम रेंगन तो दे मेला, ओती कैसे फोरही? मैं नहीं रेंगन दंव, नहीं रेंगन दंव। ए जगह सिर्फ हमन आबो जाबो, अउ ओती वाले उमन दरवाजा फोर ले, ओती वाले आही जाही। का बताओ तो। चल तू जा भीतरी, चल। मोर दिमाग खराब मत कर, हाँ या नहीं बस बता। नहीं हो ऐसे। होही। ऐसे बोले रहेंगे मोर भैया भौजी मन। हाँ, इसने। दही घर त आए दे। दिमाग खराब, दिमाग खराब करके रख दे साले। भागे मेरे। अउ तोर भैया, तोर भौजी के वजह से मारा था, मोर तोर भैया मर जाए, पट पट ले तोर भौजी मर जाए, कुतिया, तोर भैया मर जाए, कुत्ता। भैया मर जाती, भौजी मर जाती। ज्यादा बात करत हस, ज्यादा बात करत हस। सुन। मार मारू तोला। सुन ना, ये मन झगड़ा लड़ाई होत हे, तइसे लगथे। हाँ। जा तो, जा तो, जा तो, जा तो। आवाज आवत हे। अरे जा, छोड़ा, छोड़ा, छोड़ा। एक घंटा, एक घंटा, कैसे, कैसे, कैसे बुता कर? कब मार लगे हा? हैं? पूरे में बेचे सब, आज तो तुम्हारा आत्मा एकदम ना शांति मिलत हे, बने मारत, कतका टाइम मारत, कतका टाइम देखन के सोचत रहे। कैसे गोठिया तो जूते में, मैं ना बोलूं। ए ना भौजी, तुमन ला ना मर जा कि बोलत रहिसे बार बार। अरे, ओकर कहे से हमन नहीं मर जा, ऐसने कोई मारथे, नहीं तो गांव बस्ती वाले मन देखे का कही। अरे कुछ भी बोले, हमार डौकी हम मारन चाहे पीटन, कुछ भी करन। ऐसे मत कर गुड्डू, ऐसे मत गोठिया। नहीं तो तुम्हारा भैया। डौकी डौका मन ला ना शांति मिलत होही। अरे, ने। सुन तो भाई, अरे, अरे, संभल के गोठिया, संभल के गोठिया। चल, चल, मुर्दा निकल जाए। ते आनी बानी मत गोठिया, ज्योति कुछ नहीं कहा था तेरे, मत, ते कब मोर आदमी जब देखो तब मुर्दा निकाला था बस। तोला अलग रहना त अलग रही जा बहिनी। रहन दे भाई, रहन दे। मुर्दा मत निकाल। चल, और छोड़, कहूँ को टोला कुछ मत कहा। सबके चल ना भौजी, ए डौकी हरे, अतका खुश रहे मैं तुहर मन करा, कहाँ कहाँ ले लट्टी लावा भेजो, एला तो नहीं रखो घर में आज। ए, गुलशन, रुक, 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 रुक ना, रुक ना, रुक ना। ए बहिनी, चल, चल, का हो गया? रो मत। देख ना भैया, ई मन मोला सब जन मारत पीटत हे। अउ ये एकर भौजी तो मोला जहर मिला के दे रही चाय में, तो मैं क्या थी? सुन ना, सुन ना, सुन ना, ए, ए, सुन ज्योति, सुन, सुन। ई मन तोला नहीं रखत कहा था, सब लोग मेरे चुपके से आके, बने जुहर के आके मेरे सुनत मैं, हाँ। अब का है, बहिनी सुन, आज तोर सब गलत है, मार खाए है, ठीक है भाई। भाई तैं आज मान ले जैसे जो भी तोर घर में होइस होही, लेकिन अभी तैं ओला मर जतिस, ओकर भाई ला, भौजी ला मर जतिस, सिरा जतिस कहत रहे, हैं? ये दरवाजा नहीं नहकन दव कहत है। जब सब चीज में वो राजी है भाई, गुलशन अब ओमन रेंगन काबर नहीं देते हैं? अउ उल्टा में प्रेम से तोला कहत हे, तैं गाली गलौज करत हस बहिनी। अउ एको मगर तो एकर से अच्छा घर तो कोई मिलही, तो चल मैं लेके देखो बहिनी तोला। अगर एको में नहीं रहना है ता, कोकर घर अइसने करबे, त तैं नहीं रह सकत। अउ एकर अच्छा पति तोला नहीं मिला, एकर अच्छा तोर न, देरानी, जेठानी अउ तोर जो है जेठ नहीं मिला। तैं का कहना चाहत हस बता बहिनी, मैं उल्टा पाँव चल दूँ। मैं तोला देखे बर आ रहे हूँ कैसे करके, लेकिन मैं बहुत जो मेरे सुनत रहे तोर सब चीज ला सुने हूँ, अउ देखे हूँ, अउ देख के मैं फैसला करत हूँ। एको में तो नहीं रहना है बहिनी, अगर रहना है तो प्रेम से करना, हाथ पैर जोड़ के रही, जेन तोर घर में मिलही, मिलजुल के करहा त रहिबे, रहिबे त रही, नहीं तो चल बहिनी मैं तोला लेगत हूँ। सब गलती निकले मानत रहते, मोला भड़कात रहते, लेकिन आज मैं अपन आँखी अउ कान भर सुने ना त मोला समझ में आ गे। अब तैं का कहत हस तेला बता। ले ना भैया, अब जेन हो गे तेन हो गे। हाँ, मोरे गलती रहिस, मैं मानत हँव अपन गलती ला। मोर वजह से तोर भड़का भड़का के पूरा तोर कान नाक ला भर डरे रहेंव। अब आइंदा से अइसना गलती नहीं होय भैया, जेन हो गे तेन आज हो गे। अब सब संग मैं हम मिलजुल के रहिहौं, अउ जइसने कही तइसने करहौं सबके तो साथ। लेवा सगा, एक काम करा, मैं अइसना में ना नहीं रुक सका। नोनी, अगर तोला फिर सोच ले, मैं आए हूँ, मैं तुरंत लेके जाहूँ। नहीं भैया, तैं मोला माफ कर दे, मैं काबर? नहीं जाऊँ। तैं कै घर, मतलब आज अइसने घर ला तैं, मैं सब सुने हूँ, तो का हे, तहीं कर मिलजुल के रही, सब झन मिलजुल के कुछ भी काम ला करथे, त होथे बहिनी जाने। अरे मैं आ रहे सगा, लेवा मैं जावत हूँ, बहिनी ले मैं अब जात हूँ। अरे सुनो ना महाराज, हाँ, हाँ। अब आ गे हो तो हमरो घर चार पार रात ला रुक जाओ भाई, सबेरे कुन आप मन ला छोड़ देथन। त नहीं बहिनी, बढ़िया रहिबे त मैं रहिहूँ नोनी, नहीं तो उल्टा पाँव चल दे। आज बस रुके रहा, हाँ। काल बर चल देबे। हाँ, अउ का हे, बढ़िया रहिबे तब रुकहूँ बहिनी, मस्त मिलजुल के रहिबे, तहीं रांधबे पसाबे तब मैं खाहूँ। हाँ। अउ दीदी, मैं तोरो साथ में बहुत बुरा बुरा सलूक करत रहेंव, त मोला माफ कर दे दीदी। पगली, ते तो मोर छोटे बहिनी हस, अइसने काबर सोचत हस? हाँ। अउ तहूँ मोला माफ कर दे जी, तोरो साथ बहुत बुरा सलूक करत रहेंव मैं। गुड्डू। ए, सुन ना गुलशन। आओगे का? का हे, नहीं, देख, अइसना नहीं करे जाए, का हे, अब बिल्कुल माफ कर, बचपना रही, सब बढ़िया रही, ठीक है? हाँ, चलो, आशीर्वाद ले, चलो। देख ना, मोर महिमा देखत रही। नहीं, आशीर्वाद ले, हाँ। ए, तोर जेठक दुर्सिया पाँव पर ले, बढ़िया गलती होगे करके। भैया, तहूँ मोला माफ कर दे, जेन होगे तेन होगे। चलो, ठीक है, आज ये माफ है। ये गुलशन। हाँ भैया। अब ये दे तो, अब सबे कोई परिवार सकला गे हन गा। हाँ। ओकरो भाई आहे, त अइसे करबे, जा ना 2 किलो मुर्गा ला लेबे, हाँ। अउ एक ठन बोर ला लेबे, हाँ, हाँ। सबो झन बढ़िया हाँ। खाबो पीबो अउ ऐश करबो।